हमरे क्षेत्र के मेघ जी गइल बाणे ससुरारी। हमरे क्षेत्र के मेघ जी गइल बाणे ससुरारी। आ यही से बरखा होत नइखे कहले चचा सुखारी। हमरे क्षेत्र के मेघ जी गइल बाणे ससुरारी। आ यही से बरखा होत नइखे कहले चचा सुखारी। उनका तो ओइजा नीमन नीमन मिलत होई खाए के। उनका तो ओइजा नीमन नीमन मिलत होई खाए के। आ सारी सरहज के देख के भला मन करत होई आवे के। पूड़ी पुलाव खींचत हुई हैं, पूड़ी पुलाव खींचत हुई हैं भरी भरी के थारी। आ यही से बरखा होत नइखे कहले चचा सुखारी। ससुरारी के चक्कर में कितने लोग भिला गईल। ससुरारी के चक्कर में कितने लोग भिला गईल। आ खेती बाड़ी चौपट भइल बाप मतारी भुला गईल। के उनके समझावे जाओ, के उनके समझावे जाओ मती गईल बा मारी। आ यही से बरखा होत नइखे कहले चचा सुखारी। लागता नेवता हकारी में बाणे परेशान। लागता नेवता हकारी में बाणे परेशान। आ एनहु तो सुध लेवे के चाही सुखताटे धान। इहे गइल बुझाता, इहे गइल बुझाता सब घूमिहे रिश्तेदारी। आ यही से बरखा होत नइखे कहले चचा सुखारी। का पता कबले आई हैं कहिया बरखा बरसई हैं। का पता कबले आई हैं कहिया बरखा बरसई हैं। आ उनकर मूड के जानता छोड़िहे की दहवई हैं। अपने बस में का बाटे, अपने बस में का बाटे सब उन्हीं के जिम्मेवारी। आ यही से बरखा होत नइखे कहले चचा सुखारी। हमरे क्षेत्र के मेघ जी गइल बाणे ससुरारी। आ यही से बरखा होत नइखे कहले चचा सुखारी। दोस्तों, कैसी लगी कविता कमेंट बॉक्स में ज़रूर बताएं। फिर मिलेंगे अगले कविता के साथ।